भीम राजा का सिपाही कुंडिनपुर शहर सूं जा और अयोध्या में ऋतुपर्ण राजा ने जार कही कि महाराज, दमयंती दूसरे स्वयंवर रचा री है और आप आज शाम ने ही पहुंचो, जद आपने काल सुबह स्वयंवर में शामिल करियो जाएलो। वींकी बात सुणता ही सैने जो ऋतुपर्ण राजा के बहुत ही खुशी होगी कि यार दमयंती दूसरो स्वयंवर कर री है, तो आपां ने भी चालो जरूरी है। अर शायद कांडी एक आपां ने मिल जाए तो बहुत ही बढ़िया काम हो जाए। लेकिन यार, अयां को आपणे पास में कोई आदमी कोनी 400 कोस की दूरी एक दिन के मायने पार कर सके। पण बाद के मायने राजा ने ख्याल आयगी कि आपणे पास में जो बाहुक नाम को वो सारथी छो ने, वीने आपां साल की 10,000 मोहरां देंदा। भाई बात की ध्यान वो या कह कि म्हारे समान घोड़ा चलावा में संसार में कोई कलाकार ही कोनी। तो ध्यान भी बाहुक ने बुलावां, तो बाहुक ने बुला राजा ऋतुपर्ण कह रियो है, अरे कि यार बाहुक, कुंडिनपुर शहर में राजा भीम की लड़की वा दमयंती दूसरो स्वयंवर रचा री है, राजा नल तो वीने मिले तो हाथ कोनी, और काल सुबह वा दूसरो पति चुणेली। ई कारण से ने आपां ने भी निमंत्रण मिल्यो छे। अर तू पूछां जद तू खेबो करो छो, बठे फेंकबो करो छो, अगर आज चले चालो तो बहुत ही बढ़िया काम हो जाए। दमयंती को नाम सुणता ही राजा नल के भी उदासी आगी। अरे चाल चाल म्हारा चतुर सारथी चाल्या सरसी रे, अरे रतन चाल्या सरसी रे, बाहुक बेगो चाल। चाल चाल म्हारा चतुर सारथी चाल्या सरसी रे, अरे रतन चाल्या सरसी रे, बाहुक बेगो चाल। चाल चाल म्हारा चतुर सारथी चाल्या सरसी रे, अरे रतन चाल्या सरसी रे, बाहुक बेगो चाल। चाल्या सरसी, चाल्या सरसी, चाल्या सरसी रे, अरे रतन चाल्या सरसी रे, बाहुक बेगो चाल। चाल चाल म्हारा चतुर सारथी चाल्या सरसी रे, अरे रतन चाल्या सरसी रे, बाहुक बेगो चाल। डूब गयो नल चिंता में, उदासी तन पर छाई गई। शायद म्हारी खातिर राणी अद्भुत सोच उपाय ली। नातर म्हसे नफरत कर बर और परणसी रे। अजी नातर म्हसे नफरत कर बर और परणसी रे, राजन करे ख्याल। चाल चाल म्हारा चतुर सारथी चाल्या सरसी रे, अरे रतन चाल्या सरसी रे, बाहुक बेगो चाल। चाल चाल म्हारा चतुर सारथी चाल्या सरसी रे, अरे रतन चाल्या सरसी रे, बाहुक बेगो चाल। चाल्या सरसी, चाल्या सरसी, चाल्या सरसी रे, अरे रतन चाल्या सरसी रे, बाहुक बेगो चाल। चाल चाल म्हारा चतुर सारथी चाल्या सरसी रे, अरे रतन चाल्या सरसी रे, बाहुक बेगो चाल। डूब गयो नल चिंता में, उदासी तन पर छाय गई। शायद म्हारी खातिर राणी अद्भुत सोच उपाय ली। लेकिन कां ठा के राणी आपणे वास्ते या उपाय सोच राखी वे, कोई परीक्षा ही ले री वे। नहीं, राणी दूसरो स्वयंवर तो कोनी रच सके, वा पतिव्रता छे, सतवंती छे, बीके औलाद और एक लड़को और एक लड़की। लेकिन नारी को स्वभाव चंचल हुया करे छे, क्योंकि मैं भी वींके साथ बहुत ही दगो कर्यो। फर्ज पति को भूल गयो, सब छोड़ी जिम्मेदारी ने, सोच कुबुद्धि दगो कियो मैं, तज दी राजकुमारी ने। नारी को स्वभाव चंचल पल माय पलटसी रे, पल माय पलटसी रे, नर तज दे कंगाल। चाल चाल म्हारा चतुर सारथी चाल्या सरसी रे, अरे रतन चाल्या सरसी रे, बाहुक बेगो चाल। चाल चाल म्हारा चतुर सारथी चाल्या सरसी रे, अरे रतन चाल्या सरसी रे, बाहुक बेगो चाल। अरे चाल्या सरसी, चाल्या सरसी, चाल्या सरसी रे, अरे रतन चाल्या। सांच झूठ को मालूम तो बठे चाल्यां सूं मालूम पड़ेलो कि राणी हकीकत में स्वयंवर रच री छे कि आपां ने पाबा वास्ते ही कोई उपाय सोच राखी छे राणी। रितुपर्ण राजा देखर बोले कि भाई बाऊ, कईं उदास कईं होगो? अब तू जल्दी से चार घोड़ा लिया अर आपां जल्दी जल्दी बठे कुंडिनपुर शहर के मांय चालां। तो चार बिल्कुल यां दुबला पतला घोड़ा निकाल ले रहे वो बाऊ। वा घोड़ा ने देख राजा रितुपर्ण बोल्यो कि जरा बस रे बस, तू तो कहते यार, चाल वो सब। तूने यार और घोड़ा तबेला के मायने मिले ही कोनी, अच्छा अच्छा बढ़िया बढ़िया घोड़ा ने तो तू छोड़ आयो, ये मरिया थक्या छे ज्यां घोड़ा ने ले रहे हो, ये तो आपां ने नगरी से बाहर ही कोनी निकलबा देणा। कहे महाराज, मने घोड़ा की पहचान याद छे महाराज, जी घोड़ा का बदन के ऊपर 12 भमरियां है ने, वो घोड़ो असली हुआ करे। जर कहते महाराज वो हार महसूस कोनी करे, चाहे कितनी भी दूर ले जाओ महाराज, आप तो रथ के मायने बैठो और आपने मैं पूंछांगो महाराज, म्हारी जिम्मेदारी। सो को भाई कहते म्हारे तो विश्वास है कोनी, पण देख ल्यां तने भी। अरे अधबिच मांई बूढ़ा घोड़ा तड़फ के मरसी रे, बीके छोड़े हाल। अधबिच मांई बूढ़ा घोड़ा तड़फ के मरसी रे, बीके छोड़े हाल। चाल, चाल। राजा रितुपर्ण रथ के मायने बैठ गो और वो बाहुक घोड़ा चलावे छे। राजा नल को नाम छे बाहुक। वो घोड़ा चलावे छे तो हवा के समान के घोड़ा चाल रिया। राजा को वो एक सारथी और बैठो छो वासरणे। रितुपर्ण राजा को तो जार बणगो सारथी, लेकिन वो सारथी नल राजा को ही छो। तो वो नल राजा को सारथी वो वासरणे मन ही मन में ख्याल कर रह्यो छो कि यार, खे तो आपां राजा नल ने ही देख्यो छो, यां को घोड़ा चलाबा वाळो, खे ई बाहुक ने ही देख्यो छो। लेकिन बीने कांई मालूम कि वो खुद ही छे। यो नल के समान सारथी वासरणे ख्याल कियो, सर्वगुण संपन्न बाहुक तन धन धन कमाल कियो। रथ ने रोक म्हारी चाकर गिरगी, अरे रथ ने रोक चाकर गिरगी, मंगवा ल्यूं झट सी रे, मंगवा ल्यूं झट सी रे, राजन कर्यो सवाल। चाल, चाल, म्हारे चतुर सारथी चाल्यां सरसी रे, अरे तन चाल्यां सरसी रे, बाहुक बेगो चाल। अरे चाल्यां सरसी, चाल्यां सरसी, चाल्यां सरसी रे, अरे तन चाल्यां सरसी रे, बाहुक बेगो चाल। चाल, चाल, म्हारे चतुर सारथी चाल्यां सरसी रे, अरे तन चाल्यां सरसी रे, बाहुक बेगो चाल। राजा रितुपर्ण के कांधा के ऊपर एक रुमाल छो, वो रुमाल गिर गो, मतलब चादर छी वा, वो चादर गिर गई। बीने पड़ता ही वो बी बाहुक ने कहे कि यार बाहुक, रथ ने रोक, म्हारी एक चादर गिर गई, बीने उठा लिया। बाहुक देखर बोल्यो कि महाराज, ये चादर की याद छोड़ दे, अब 4 कोस परे रहेगी। अरे कहे यार अभी तो गिरी छे। हाँ कहे महाराज, अभी वा 4 कोस परे रहेगी। राजा मन में बड़ो अफसोस कर्यो कि यार, या खूब जोरदार बात कही हो कि अभी तो गिरी, गिरता ही तो खे दियो बीने, और 4 कोस परे रहेगी। ये तो बड़ो कमाल को घोड़ा चलावे। बोल्यो बाहुक चादर थांकी 4 कोस रह गई परे। इतरी सुण राजा चुप होगो, ताजुब मन के मांय करे। चादर रहगी घणी दूर, अब नाही मिलसी रे, अरे रे अब नाही मिलसी रे, चल अब कर दे टाल। बोल हनुमान जी महाराज की जय। रे राजा रितुपर्ण देखर बोल्यो के ले बाहुक, तू तो खैर घोड़ा चलावा कलाकार ही छे, पण तने म्हारी भी कलाकारी बताऊं ना। गणित विद्या के मायने म्हारे समान भी कोई संसार में कोनी। कहे कईं महाराज? तो कहे जहाँ सामने वो पेड़ खड़ो दिखे छे, बीकी गिणती बता दे तने। कि बताओ, कि देखी पेड़ का 5 करोड़ तो पत्ता जाएंगे और 2095 फल लाग रहा है, और म्हारी न माने तो चाहे तो गिण ले। तो वो बावक भी मन में ताजुब करियो कि महाराज या खूब दूर से गिणती कर दी। के तने कह दी नी कि एक पत्ता की भी गिणती कोनी आ सके, न एक फल की गिणती आवे, जत्ता तने बता दिया उत्ता ही निकले। बोल्यो राजा सुण बाहुकी, पेड़ का पत्ता 5 करोड़, 2095 फल, न माने तो कर ले जोड़। ठहरो राजन बाहुक अब पत्ता फल गिणसी रे, अब पत्ता फल गिणसी रे, ल्यो लगाम संभाल। चाल चाल म्हारा चतुर सारथी, चाल्यां सरसी रे, अरे तन चाल्यां सरसी रे, बाहुक बेगो चाल। चाल चाल म्हारा चतुर सारथी, चाल्यां सरसी रे, अरे तन चाल्यां सरसी रे, बाहुक बेगो चाल। खट साहब रथ ने रोक लियो, बाहुक के महाराज मैं तो गिण र चालूंलो। अरे के यार आपां ने स्वयंवर के मायने पूछणो तेरे, अगर न पूछा ना तो स्वयंवर में शामिल कोनी करांला, फिर शाम ने न पूछा। तो महाराज थाने जल्दी हो, थांके अलग सारथी छेती लेर चले जाओ, मैं तो गिण रहा हूँ। तो के यार वो तो कांई फिर राख पहुंचाओ, गिण ले तू। तो साहब के 5 करोड़ तो पत्ता निकलिया बी पेड़ के, और 2095 फल, पूरी गिणती बैठ गई। बाहुक बड़ो खुश हुयो कि महाराज या तो जोरदार विद्या थां कने, मने भी सिखा दो ना। बदला तू सीख ले। अरे का बदला में? के थे म्हारे कने घोड़ा चलावे की विद्या सीख ली। के तू बाद में बठे अयोध्या में सिखा दीजे, मने वापिस चालांगा जठे, जदी सिखा दीजे। अर म्हारी तू पहली सीख ले। तो वा गणित विद्या और द्यूत विद्या जी ने, गणित विद्या में आवे जावा, जुआ खेलवा की सारी। तो सारी विद्या सिखा दी। सारो ज्ञान होता ही राजा का शरीर में वो कलयुग प्रवेश कर राख्यो जन वो खट वो कलयुग भी बाहर निकले और राजा ने हाथ जोड़ और खड़ो होगो, चरणां में गिर गो कि महाराज मैं थांके साथ के मायने बहुत अपराध करियो, जन न्याय करीजे, अब थे मने महाराज माफी दो। तो राजा गुस्सा के मायने होगो, बीने श्राप देवा ताई। के महाराज मने श्राप मत दीजो ने, जाओ, आज से थांकी या जो भी कोई कथा सुणेलो, पढ़ेलो, गावेलो ने, तो वीं के ऊपर म्हारो कलयुग को म्हारो असर कोनी रहेलो, आधो असर खत्म हो जाएलो, लेकिन महाराज मने श्राप मत दीजो। चलो साहब, वो हेड़े आका पेड़ के मायने वो कलयुग समा जाए जे, और राजा बीने क्षमा कर दियो और आगे रवाना हो। वृक्ष बहेड़ा जाय समायो, कलयुग डर से हो भयभीत। हाँक रथ विदर्भ गया भगवान साय नर दंगल जीत। तिर जासी, अरे तिर जासी भव सागर सूं सिया राम सुमरसी रे, अरे रे सिया राम सुमरसी रे, रक्षक दीन दयाल। चाल चाल म्हारा चतुर सारथी चाल्यां सरसी रे, अरे तन चाल्यां सरसी रे, बाहुक बेगो चाल। चाल चाल म्हारा चतुर सारथी चाल्यां सरसी रे, अरे तन चाल्यां सरसी रे, बाहुक बेगो चाल। अरे चाल्यां सरसी, चाल्यां सरसी, चाल्यां सरसी रे, अरे तन चाल्यां सरसी रे, बाहुक बेगो चाल। चाल चाल म्हारा चतुर सारथी चाल्यां सरसी रे, अरे तन चाल्यां सरसी रे, बाहुक बेगो चाल। खट साहब बठीने वे विदर्भ देश के मायने जो कुंडिनपुर शहर छो ने, बी शहर के मायने पहुंच गा। अब बठीने दमयंती कांई प्रतिज्ञा कर राखी, महल के ऊपर बैठी हुई, जेरे एक अलग से चीतो बणा राख्यो छे, चिता ने चेतन कर राख्यो, जला राख्यो बीने, कि खे तो आपां ने जो दिल के मायने बहम छे कि वो बाहुक राजा नल ही हो सके छे, अगर वो नल हुयो तो ठीक ही छे, अगर राजा नल न हुयो तो ई चिता के मायने कूद र आज खत्म हो जावांला। अब सासरा नजदीक देख राजा के भी आंख्यां में आंसू आ। ससुराल पूंच गयो, छाती झट भर आई रे नल राजा की। ससुराल पूंच गयो, छाती झट भर आई रे नल राजा की। ससुराल पूंच गयो, छाती झट भर आई रे नल राजा की। ससुराल पूंच गयो, छाती झट भर आई रे नल राजा की। सुण रथ की दर्राट बात दमयंती लीनी ठाण। आज अगर नल नहीं मिले तो त्यागन कर द्यूं प्राण। धधकती आग में जल जाऊं, चूगत आई अब मरवा की। धधकती आग में जल जाऊं, चूगत आई अब मरवा की। ससुराल पूंच गयो। छाती सी भर आई रे नल राजा की। ससुराल पूंच गयो। दमयंती विलाप करे यूं कर कर सोच अनेक। अजी जाय चढ़ी छत ऊपर, राणी रही महल सूं देख। नल राजा की ज्यों गूंज रही आवाज आज ई रतनां की, नल राजा की ज्यों गूंज रही आवाज आज ई रतनां की। ससुराल पूछजो छाती भर आई रे नल राजा की, ससुराल पूछजो छाती भर आई रे नल राजा की। तो राजा नल रथ चलावे तो बींका रथ चलावा कारण से आकाश भी गूंजवा लागो। तो दमयंती विचार लगाए कि वह ये राजा नल ही हो सके। नल राजा की ज्यों गूंज रही आवाज आज ई रथड़ा की, ससुराल पूछ गयो छाती झट भर आई रे नल राजा की। सारो सा खट जार घोड़ा ने खोल दिया। अब वो भीम राजा तो ऋतुपर्ण राजा के पास में चले गो, बहू कने तो कुण जावा दे, जो बीने तो घोड़ा का तबेला में ले जार छोड़ दियो, घोड़ा की साल संभालवा आटे। बठीने बा दमयंती बीके एक दूती छे, केसनी नाम की दूती, बी दूती ने भेजे कि जा दूती, अब तू परीक्षा ले बी बहू की, देखां वो नल राजा ही जगह। बीने तो जा री है पूछे कि महाराज थे काई काम आया छो अयोध्या सूं, और अयोध्या सूं थाने आबा में कितो टाइम लाग्यो, कद चाल्या छा थे और कद आर पहुंच्या? वा दूती जार पूछी कि क्यों महाराज कठे सूं आया थे? कि अयोध्या सूं आया था। अयोध्या सूं आया था मैं। कितो टाइम लाग्यो? कि सुबह चाल्या था, बस शाम ने आगा। तो एक दिन की इतनी दूरी पार करवा वालो सिर्फ एक राजा नल ही छो। ई कारण सूं तो परीक्षा ली जी बींकी। अगर कि वो हकीकत में ही नल राजा होलो ने, तो वो एक दिन के बाद 400 कोस की दूरी घोड़ा से वो ही पार कर सके। वा जाय बीने कही थी कि महाराज, दमयंती का स्वयंवर वास्ते ही तो आया था कि मैं तो यही सुनी थी कि दमयंती को स्वयंवर छे और वाने सुबह से शाम बस इतो ही टाइम लागे। तो कि जार तू या बात पूछ अभी कि महाराज जी दिन वे जो ब्राह्मण लोग थाने वो छंद सुणायो, जो बी छंद को थे काई उत्तर दियो? तो बीको उत्तर बता रहे जर वो बाहू के, सतवंती संकट में सत सूं करे स्वर्ग को बास। अजी विवश पति दे त्याग, दुख ने होती नहीं निराश। तीतर ले उड़गा दुखिया की, तीतर ले उड़गा दुखिया की, नव माई आबरू कपड़ा की, ससुराल पूछ गयो। वा दूती केसनी सारा रंग ढंग देख और जार दमयंती ने कहे, महाराज, मैं तो अयां को इंसान कोई देखियो कोनी संसार के मायने। वीं के ताई तो कोई छोटो दरवाजो भी हो सके, जो वो खुद तो नीचो मस्तक कोनी करे, पण वो दरवाजो ही अपने आप ऊंचो हो जाए। देख्या ही सारा रंग ढंग ताजुब दूती कर री वींकी बातां की, देख्या ही सारा रंग ढंग ताजुब दूती कर री वींकी बातां की। ससुराल पूछ लो छाती झट भर आई रे नल राजा की, ससुराल पूछ लो छाती झट भर आई रे नल राजा की। तो वींकी परीक्षा लेवा ताई बा दमयंती काई कर्यो कि खाली तो घड़ा मेल दिया बठे, और वींके वास्ते आग भी कोनी दी, न सब्जी बणावा ताई छे, कोई सब्जी दी नी, खाली केला का छूंतका दे दिया। तो वा दूती जार कह री, महाराज, के वो यां खाली घड़ा की तरफ यां झांक्यो जो अपने आप तो वो कदे घड़ा भरगा, और पाछे आग देखी तो आग तो मिली कोनी, बा फूसका ने उठा यां सूरज की तरफ यां करया ना, तो वो अपने आप ही अग्नि चेतन तो कि चूल्हो भी जला लियो। और आ सब्जी ले रही जो थे सब्जी को भी टेस्ट देख लियो। तो वा दमयंती वा केला का छिलका की सब्जी जी बीने खाई तो सब्जी बहुत बड़ी स्वाद लागी। वा मन के मायने पूरी तरह जाण गी कि देवता का वरदान प्राप्त छा ने, इंद्र, अग्नि, वरुण और यमराज चारों देवता वरदान देड़ा छा। तो रसोई को स्वाद भी अग्नि देवता का वरदान से बहुत ही स्वादिष्ट लागी। सारी परीक्षा कर कर हार गई। जणा आपकी माँ ने देख कर कहे वा कि माँ, अब तो खाली बात यही है, अब तो बीने महल में बुला दे, बी बाहू ने, और बी से मैं दो बात कर लूं। अजी राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। राजा ने बुलायो रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। रंग महल में रानी सूरत देखण ताणी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। रंग महल में रानी सूरत देखण महल में बीने बुला कही जकी ले बहू, कोई ऐ को इंसान तो देखे जको संसार में कि एक निर्दोष पत्नी ने, पतिव्रता औरत ने जंगल के मायने सूती ने छोड़ चलेगो। बहू देखर बोली कि हाँ सुण्यो छे, वो राजा नल छे। कि देख बो, मैं ऐ की औरत छी कि एक देवता ने छोड़ बीका साथ के मायने मैं शादी करी छी, देवता के सामने। इंद्र अग्नि यम वरुण ने तज कर नल को वरण कियो। साथ निभाऊं जीवन भर तक दमयंती ने वचन दियो। गयो संतानवती ने छोड़ सत की महिमा न जाणी। गयो संतानवती ने छोड़ सत की महिमा न जाणी। राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, रंग महल में रानी, सूरत देखण ताणी, रंग महल में रानी, सूरत देखण ताणी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, नल राजा ने बुलायो रंग महल में रानी। राजा नल का आंख्यां में आंसू आग्या कि ले रानी बा, मैं निर्दोष हूँ बिल्कुल। ई सिवाय मारे में बीको भी काई पड़ेलो कि मारा जो शरीर के ऊपर आधो वस्त्र छो, बी आधा वस्त्र ने बे पक्षी आकाश में लेर उड़ गया तो मैं नग्न शरीर होगो छो, बेहद लाचार होगो छो, शर्म को मारे, अभी ई कारण से तने मैं सूती ने छोड़ चलेगो। लेकिन वा मारी गलती कोनी छी, वा तो बी कलयुग की करामात छी, सब कुछ राजपाट छीन लिया। और कदे भी राजा नल की कहेंगे, जब तू थारी भी तो देख जो दूसरो स्वयंवर कर री छे तू, अरे एक संतानवती तू पतिव्रता कहलावे जाइयो। तो रानी घबरा कि नहीं महाराज, मैं तो आपने पाबा वास्ते ही आपकी परीक्षा ही ले री छी कि हकीकत में राजा नल ही छे काई। ई कारण से महाराज मैं बठे अयोध्या के मायने या सूचना भेजी छी कि दमयंती दूसरो स्वयंवर कर री और महाराज मैं पतिव्रता छूं, दूसरो स्वयंवर करूंली काई महाराज। लेकिन राजा नल के तो मन में पाप होगो कि तू इतो ही काम कर लियो तो हकीकत में काई एक मैं अठे न आतो तो शायद एक स्वयंवर होतो ही। मैं तो ई बात ने मानूं कोनी कि तू पतिव्रता छे। तो सतवंती रानी तो सतवंती छी नी, ई कारण से वा आकाश के मायने प्रार्थना करी छी सूर्य और चंद्रमा ने और हवा ने, क्योंकि ये तीन देवता तो हरदम मौजूद रहते इंसान के साथ में। कि महाराज, राजा नल ने आरती विश्वास बंधाओ और सन्मुख खुद ही आर खोज दियो, मने स्वीकार कर लो, नहीं हो तो मने त्यागन कर लो, बीके तो मन में पाप हो। तो सूर्य, चंद्रमा और वायु देवता आकाश में खड़ा है और राजा नल ने समझावे कि राजा नल, जी प्रकार से तू ई रानी ने छोड़ गयो छे ना, बी प्रकार से या रानी अछूत छे, कोई भी प्रकार को दाग कोनी ईंके मायने, और तू इने स्वीकार कर ले। चालो सा, लेकिन बीको रंग कालो हो रियो छे ना, वो सर्प डसगो छो नी कारण से। रंग कालो होबा की वजह से छे ने जो रानी बीने पहचान कोनी सके तो वो भी सर्प को दियोड़ो वस्त्र आपका चेहरा के ऊपर ओढ़र बीने याद करता ही खट सा आपको पहला रूप हो जाए, फिर को मिलाप हो। और बाने बहुत दिन तो सासरा के मायने रिया, राजा खूब धन माल दियो और फिर बठे निषद देश के मायने आयगा। अब पुष्कर ने जार के आपका भाई ने कहते, ले भाई अब चौपड़ खेल ले तू, और आज तने दमयंती भी समझा जाऊंगा दाव पर लगा। तो वो तो घमंड को मारे फूल रियो छो, बीने यो मालूम कोनी की बा तो कलयुग की करामात छी, खट चौपड़ बिछा दी ने सब कुछ हार गो तो प्राणां ने भी दाव के ऊपर लगा दिया जा कि जो हार जाए लोग जिने दूसरा ने खत्म करवा को अधिकार रहेलो। तो वो सब कुछ ही हार गो पुष्कर। जणा अब वो नल राजा देखर बोल्यो के ले सब कुछ हार चुके और तू प्राणां ने भी दाव के ऊपर लगा दिया जा, अब तने मैं खत्म भी कर सकूं छूं, लेकिन मैं थारी जिए की नीचता कोनी करूं। जा तू आज से इतो तो थारी उम्र हो ही चुकी, लेकिन 100 वर्ष और ज्यादा तू जी तू, और आधो राजपाट और दे दिए, क्योंकि वा थारी गलती कोनी, वा तो कलयुग की करामात छी, तू तो निर्दोष, थारी काई हिम्मत छी, तू मने जुआ के मायने जीत सके। अजी राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, रंग महल में रानी, सूरत देखण के ताणी, रंग महल में रानी, सूरत देखण के ताणी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। दिया दाव पर लगा रतन धन धाम खजाना प्राण। पापी पुष्कर सब कुछ हार्यो मरम सक्यो ना जाण। वा छी कलयुग की करतूत मुड़ अब समय नहीं आणी। वा छी कलयुग की करतूत मुड़ अब समय नहीं आणी। राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। रंग महल में रानी, सूरत देख के ताणी। रंग महल में रानी, सूरत देख के ताणी। राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। सालो साल नी सब देश के मायने, घर घर के मायने लुगायां मंगलाचार गावा लागी, घी का दीपक जलाया। निषद राज नल की प्रजा सब बोली जय जयकार। अजी घर घर पहुंची खबर, नगर में छायो हर्ष अपार। दया भगवान साय पे थारी जय जगदम्बा भवानी, दया भगवान साय पर थारी जय जगदम्बा भवानी। राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, रंग महल में रानी, सूरत देख के ताणी, रंग महल में रानी, सूरत देख के ताणी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। अजी राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, रंग महल में रानी जी, रंग महल में रानी, रंग महल में रानी, रंग महल में रानी जी, रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। रंग महल में रानी जी, रंग महल में रानी, रंग महल में रानी, रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। पुष्कर चरण पकड़ माफी मांगी, हो धन्य भ्रात दानी। पुष्कर चरण पकड़ माफी मांगी, हो धन्य भ्रात दानी। राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। रंग महल में रानी, रंग महल में रानी, रंग महल में रानी, रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी, राजा नल ने बुलायो रंग महल में रानी। वा छी कलयुग की करतूत, मूढ़ अब समय नहीं।